देख ले, बुड्ढा सामी खड़्या खड़्या देखै सै, न्यू कोनी अक बूढ़ी लुगाई किते ट्रकड़ा तळै आ जाएगी अर लुआण आ जाऊं, हैं? अर वो न्यू करै अक मैं तो तन्नै लेण आया था। साधन, साधन, कसूता काम सै साधन का। ए, डट जा रे चुंदड़ा। एक तो ये लड्डे चाल्लै देश के, अर हवा चाल्लै। एक घंटा हो गया बाट देखदिया नै। ये भाई साहब। मसां सड़क पार करके आई सूं, एक घंटा हो गया बाट देखदिया नै। न्यू भी या देख ले, अक दुख पागे और सड़क पार करेगी, न्यू कोनी अक भाई हाथ पकड़ के ना उरले पासे लियाऊं। हाथ पकड़ के लियाऊं के, बाळक सै? और तेरा तो तीसरे दिन का काम सै, रोज बैग ठाई रखेगी, कदे उड़ै अर कदे उड़ै। मैं काम सर जाऊं सूं, न्यूए ना हांडूं। छोरियां की कोथळी दे के आई सूं, तम तो जाओ कोनी। छोरे सब अपणा नौकरी लाग रे, न्यू नहीं है कोई बार एतवार की छुट्टी हो जी, किसे टिंगर नै भेज दूं गेल्लै ना। रपिये कमावैं छोरे तो, और मैं हांडे जाऊं बिरान होंदी। तेरा तो कित्ते का मेहणा हो, चा चढ़ जा ब्याह बरगा। और छोरे तो लाग रहे सैं आपके काम, और मेरे तो गर्मी का मैं हांड्या कोन जा। कर एक बात सै, तू तो ठीक करया, ले बेबे तो मिल आई, पिट आई, के ढंग सै, सब बेबे राजी खुशी? तेरी थी, मेरी कोन थी। अरे तेरी तो नणंद सै, नणंदां तै मिल आई। फिर मन्नै तो रिश्ते निभाणे पड़े, काम है, रुपया कमावै किते धी ध्याणी नै देवै, जिब्बे घर में बरकत होंदी होगी, पर ना, थारे तो हाय धन, हाय धन लाग रही सै। अरे तो कमाणा ही पड़े सै, ना कमावें तो खावांगे के? सही कहवै सै, ना कमावांगे तो छोरियां नै के देवांगे? हाँ। अरे बेटे कमावै हैं तो मैं छोरियां का दान कर आऊं सूं। अरे बढ़िया सै, यो तो धर्म का काम सै। और फिर एक बात बता, इसी बाहरी देही सै, फिर भी तेरा जम्मा आळकस नहीं। हाँ, नू जिक्रा भाई फलाणा गाम जाणा सै, इसी तावळी तैयार होके जागी नू पंखे की ढाळ। आळकस के हो था, आधा तो भाड़ा लागै सै। अर छोरियां कै जाऊं जब चा चढ़ जा न्यू अक नणदां तै मिलूंगी, बैठ के दुख सुख की बतलाऊंगी। उनकै माँ तो कोनी, मैं ही माँ सूं। अर जाके न्यू कहूं नी नणदां नै, भाई स्याणी देख, थारै माँ तो सै कोनी, पर माँ की कमी ना होण दूं, तो राजी हो जाए छोरी। अच्छा, या बतला के आई सै, बुराई भी करके आई सै मन्नै बेरा सै। मेरी बुराई जरूर करके आई होगी। अक थारा भाई तो क्यां ना आवै था। तेरै जचै है ना, अक बुराई होई होगी, तो सुण ले, मैं बता दूंगी। नणद न्यू कह थी, अक म्हारा भाई के फौज में लाग रह्या सै, अक छुट्टी ना मिलदी, कदे कोनी आवै। अर तू भाभी देख, तीसरे दिन हम जी करा ना, सवेरे न्यू मन में करा, अक आज तो कोई आणा चाहिए, उसे दिन भाभी आ जा सै। फिर दाब दे यार बात नै, न्यू कह दिया नणद देख मैं घणी सूं आण नै। अरे एक बात बता, भाणां नै के बेरा कोनी? अरे जिम्मेवारी बहुत घणी है मेरे पा, घर भी संभालना पड़े है, बाहर भीतर के काम भी देखणे पड़े हैं। और देख छोरे ड्यूटी पर चले जा, बहू घरां रहे, तो कोई मर्द माणस घर नै भी तो होणा चाहिए। सही कहवै स्याणा, थम निभा ल्यो अपणी जिम्मेदारी और मैं निभा ल्यूं रिश्तेदारी। इब चालां? हाँ ना, आड़े बतलाई जा। झोला ले ले मेरी सासू के। कदे म्हारे घर तै ले आज भी झोला लेके ना चले, चल आगे। यो टेम्पू वाला बाट भी देखण लाग रह्या, 7 घंटा हो गया, तेरी बाट में कोनी खड़ा रह। यो चल्या जागा, फिर 1 घंटा और कोनी आवै टेम्पो। फिर परले पासे लिया और टेम्पो वाले नै, चाल इबे, ठा ले झोला, ठा दे झोला सै। मैं न्यू को तेरे धोती कुर्ता बांध दे तेरी बेबे नै। हाँ भाई, चल लगे बहनी। हाँ भाई, पे चलना पड़ेगा। आजा। इब लग तो मेरी बाट देखै था यो, इब न्यू कह सै चल है के बहनी। चाल तावळा तावळा। अरे चलनो तो ठीक है, यो क्यों बैग हलवा हलवा है? किमे बाळकां खातर चीज कोन ल्याई? मैं क्या ल्याऊं थी बाळकां खातर, मैं तो छोरियां के देण गई थी किमे कोथळी सिंधारे, ये ल्याण थोड़ी गई थी। ये 50 कोस जा यार, कोथळी आ टेम से घेवर गया और लिया और बाळक बाट देखेंगे। अक भाई आओगी माँ, किमे ल्याओगी। छोरे ड्यूटी पर तो रोज आवै है ना, लियाऊंगे। हाँ, लियाऊंगे छोरे। अरे बाळक तो रोजे ल्यावैं सैं, फिर तू ल्यावै तो ठीक थी। डट जा, ये हलवाई का पूछूं मैं, पकड़ बैग। हलवाई घेवर सै के? जी करे। तो जलेबी? जलेबी ताजा है। एक काम कर भाई, बोलो। जलेबी कर दे। कितने कर दूं? 100 रुपये ही तो करे दे मेरे यार। 10 रुपये की जलेबी बतेरी। करे सै बावली बात, 10 रुपया में आजकल टब्बर कोनी बूढ़ा। 10 रुपया की जलेबी, एक जलेबी आओगी, वो किस किस नै बांट देगी? ले भाई, तोल दी के? ठीक सै भाई। अरे वो छोरा दे जाएगा पीसे। वो दे, इसने के रुपये मांगे सैं, आगे बोल लेगी। कहना जरूरी है। इसने दे रहा है सारा, यो कदे पीसे मांगे है कोनी। चाल फिर 5-4 किलो ले ले। 5-4 किलो ले ले, हाँ, मैं ये भी जांदी हुई लेगी थी तो 2 किलो जलेबी उनकी, उनके देणे हैं पीसे। गाम की चूल्हा नूंद कोन करणी, वो रुपये तो आप दे देंगे। हाँ, अग्गै नै हो ले। रह गया बैठक में भीतर माँ, कहीं कोनी। राम राम माँ। ओ माँ, बताई भी कोना थमने तो। मैं थारे बेटा ने बाइक लेके भेज देती। लो, मैं बैग पकड़ लूँ थारा। कोई जरूरत कोनी हाथ लगाण की। मन्ने न्यू बता, मेरे आगे क्यां खातर आई तू? तेरे शर्म ना आई? मैं कित्ते जा ल्यूं, कद्दे आ रही हूँ घर में, तू मेरा माथा लागे बिना रहे कोनी। तो माँ, मैं इस घर में रहूँ, मैं कित जाऊंगी? या ए तो कमी सै, अक तू इस घर में रह सै, तू तो बांझ सै, तेरे तो तड़कै दर्शन हो जाए ना, तो सारा दिन रोटी नसीब ना होए, पर तू आगे बिना रहे कोनी। माँ, कित जा सकूँ हूँ मैं? अरे, इस घर की बहू हूँ माँ। एक बात बताओ, इतने दिन में आए हो, राजी राजी बोलना चाहिए, थम तो आते छो में आगे। इस घर की बहू का एक भी फर्ज निभाया तने? माँ। हैं? इस घर ने वारिस देना चाहिए था, दिया है के? वा देख, तेरे तो पाछा आई थी, अर दो टाबरां की माँ होगी, अर तू ऊंट की ऊंट रह रही सै, काला माथा आली। तो माँ, जिन लुगाइयां के बालक कोनी होंदे, वो के जीना छोड़ दे हैं? मरे भी कोनी वे, मौत भी कोनी आवे, उनतै तो राम भी डरे है। अर मैं न्यू कहूँ, मेरा तो, मैं उसने न्यू कहा, बस है करे रे, मेरा आगे खड़ी पाया कर, पर बेरा कोनी। देख लेगी मैं, समझ में कोनी आवे। छोरे का बांध माथा लागी, फुट्टे भाग्यां आली। हाँ, भागणे। जीजी, के बात होगी? कुछ नहीं। तो न्यू उदास क्यां तै खड़े हो? मन्ने बेरा है, माँ ने किमे कह दी होगी, है ना? ना, इसी कोई बात कोनी। तो किसी बात है फिर, बता दे के बात है। या बात है ना, माँ ने कही ना कुछ। सुनीता, ऐसा कोई दिन जा कदे है, माँ मन्ने कुछ ना कहती हो। मैं अपनी पूरी कोशिश करूँ हूँ कि उनके दियोड़े ताने ना मैं भुला दूँ, पर के करूँ, माँ भूलण का मौका ही ना देती। मेरे न्यू समझ में ना आती, मैंने इतनी बड़ी गलती थोड़ी ना कर रखी है। कोई बात कोना, बालक कोनी है तो हो जाएंगे, इसे के 50 साल थोड़ी ना होगे मेरे ब्याह ने। तेरे तो कितनी बार समझा रखी है, अक माँ की बातां का बुरा मन ना मान्या कर। तन्ने बेरा है, बड़े बूढ़े का दिमाग इसा ही होया करे। उन्हें तो न्यू हो कि आते बालक हो जा तो ठीक है, नहीं तो बाद में तो होने ही कोना। माँ तो या बात भी कह के मेरे आगे ना आया कर। इब तू बता कि घर तै कड़े चली जाऊँ? किते कोन जावे, ना तो माँ किते जावे और ना तू किते जावे। अर एक बात बता, जब मेरे दो बालक हैं, वो मेरे थोड़ी ना, वो तेरे भी तो किमे लागे हैं। मेरे तै पहले तो तेरे हैं वे। क्यों टेंशन ले रही है तू? कहण में और खुद का बालक होण में ना दिन रात का फर्क हो। तन्ने कह दी, मन्ने मान ली, पर यो समाज कदे ना माने। और सबसे बड़ी बात, समाज छोड़, माँ कदे ना माने कि वे बालक मेरे भी कुछ तो एक बात बता, अपनी खुशी आपां समाज ते दिखाण ती है के अक माँ ते दिखाण ती? कोई बात कोनी, आज नहीं तो कल होवेंगे बालक, न्यू थोड़ी ना कि कोना होवे। इतने तो आज के टाइम में बुढ़ी होगी। आज के टाइम में चाहे पेट में रोटी ना हो, पर तन पर कपड़े अच्छे होने चाहिए। बेरा क्यों? कि समाज देखेगा। समाज न्यू कोन देखे इसकी गोज अर पेट खाली, वो न्यू देखेंगे बढ़िया कपड़े पहन रहा है। तो वही बात है बेबे, आजकल सब कुछ दिखावा का ही तो रह रहा है। हकीकत है क्या पर? क्याहें में भी कोन्या। कोई बात कोनी, माँ का सुभाव का तो तन्ने बेरा ही है कि हर बार टोंटबाजी मारे बिना रहवे कोना। तू टेंशन मत ना लेवा, भगवान आज नहीं तो कल जरूर सुनेगा। और ठीक, और ये बालक भी तेरे हैं, मेरे थोड़ी ना हैं। सबसे पहले तो हक तेरा है उन पे। और माँ की बातां बुरा मन ना मान्या कर। देख, मैं तो यही कहूँ हूँ, खामखा टेंशन ली रखा है तू। ठीक सै। हाँ, माँ भी कति पाछा लागी रहे इसके। न्यू कहा करे कि लुगाई की लुगाई दुश्मन होया करे, सुनी थी, पर इब तो मन्ने देख भी ली। माँ ने तो धीर और बंधानी चाहिए। जब घर के गैल पड़ जावां ना, तो बाहर क्यां का तो अपना आप मौका पड़ा है, हाथ पड़ा है कि चल घर के कहण लाग रहे हैं, तो थम भी कह लो। कल नै इसने भाज भाज के बांझ कह दे, तो बाहर के भी कहवेंगे, क्योंकि उनके मुंह खोलण लाग रही है माँ। कौन समझावे पर इसने? और कह दे फिर न्यू कह दे कि मेरे स्यामी बोलना है, बता। ये कार्तिक। भाई, इसते बढ़िया तू ना हो हार ने, तो कम से कम तेरे ताई पर ताने तो ना लागां। जिस दिन तै तू इस घर में आया है ना, उस दिन तै ताने लागण लाग रहे हैं बेचारी के। किसके ताने लाग गए यार, इस तै के बतलाओ सै? अरे ढल्लू मल्लू। और किस तै बतलाऊं? बतलाना और सै कोनी कोई। माँ री तो, माँ तो आगी। माँ तै तो जब बतला लेना, जब माँ ने ताने मारण तै फुर्सत होवे। बुआ का ताई ही ना जब की लड़न लाग रही है आरजू जीजी गैल। क्यां खातर लड़न लाग रही है बता? अर ले हर ये ताने मार दे है, अक तू बांझ है। एक बात बताओ, दो बालक जब घर में रहे, उसके अर मेरे न्यारे न्यारे हैं के? माँ का या बात तो कोन समझ में आवे। माँ तो बस बुआ अर आगे मामा का भली बन रही है, कि इसतै आच्छी सै कोनी कोई। म्हारा आवागमन या कर रही है, और तो सै कोनी। न्यू बेरा कोनी घर ने के बखेड़े कर राखे सै। हैं? रिश्तेदारियां में जाओ, उड़ै पहचान बनाओ, उड़ै बड़ाई की भूखी रही जा सारी हाण। इसतै बढ़िया अपने घर नै रहना तो सुथरी बाहर की बड़ाई अच्छी ना लाग्या करे, घर में सुथरी ढाल बहुआं गैल रहवा ना, वो अच्छा लाग्या करे। अरे इब जब माँ गैल पड़ रही तो बाहर के तो जरूर कहवेंगे फिर। ये बालक तो ऊपर ने की देन सै, जब उसकी मर्जी होगी, जिब हो जाएंगे। अरे ये भी तो भाई के सै, है ना? मैं तो नू कहूँ कि यो छोरा उसकी झोली में घाल दूँ, कम से कम नू तो हो जाएगा। इब तो इब भी वा नू कहवै भाई तो तेरे बाजेंगे। तो झोली में घाल, चाहे किम्मे कर, पर माँ नै तो ताने देने सै। माँ नै न्यू समझ कोनी कि तेरी इज्जत करण लाग रही, इज्जत करवा ले ना, तो तड़कै नै खराब माटी होवेगी ना, जिब कड़ै बड़ेगी। एक बात बताओ, काल नै स्यामी बोलण लागी, फिर कित बड़ेगी? इब बोल के कोनी उत्तर देंदी, सुणे जावै है सबकी। या तो गलती है, जब जवाब दे दे ना तो माँ है ना घणी सी कह कोनी, पर जवाब देणे आए कोनी ना, भले घर आता सै। कौन समझावै माँ नै? बाबू तै भी बात करी थी मन्नै तो, अक समझा दो माँ नै, तेरे बाबू की के मानना है? हाँ, बाबू की मान ले तो रोज की रोज झोला ठा के लिकड़ै कोनी ना। बाबू की के हो, धरती पे किसे की कोनी मानै, राम उतर के आ जा उसकी कोनी मानै। बाबू का छांग के है माँ कै आगै, बेचारे की कदे चाली ना, आज चाल लगी। ना, ताने मारण तै फुर्सत मिल जा है, नहीं तो लुगाई इसी इसी है जो कड़ै स्याणा कह र किते डॉक्टरां कै दवाई दुआंदी हांडे जावै है, एक दिन भी मुंह मत लिकड़ै है, अक चाल तन्नै दिखा के ल्याऊं। स्याणी, ये भी बहम हो हैं, स्याणे सपटे आ जाओ, दूणी बहम बड़ै है भीतरला में। अर तड़कै नै डॉक्टर नै किमे बता दी, तो माँ जमाए घेटी पे पां रखेगी भाभी के। इसतै बढ़िया है ना, अड़ै ही ठीक सै, दो बात सुण ले, कह ले, वो बढ़िया है ना, किसे कै जावै तो बेरा ना कौन के बतावै। बिना ए जाए सर पर चढ़ी रह है। भगवान जाणे इसकै कद अक्कल आवैगी, समझ तै बाहर हो रही है मेरै तो। अक्कल? धरती पे मेरी माँ तै स्याणा कोई कोनी, वो खुद की समझ सै। न्यू कोनी, तेरे तै पागल कोई कोनी। बहुआं नै बेटी मानै, बेटी ढाल इज्जत करै। अरे तड़कै नै, एक बात बताऊं, म्हारा भाण कोनी, मेरी माँ कै बेटी कोनी। जिब थोड़ी हिन्नू कर रही है ना, तो सारी चीजां ज्ञान हो जा। जिसकै बेटी हो ना, उसे नै बेटी का दुख का बेरा हो है। माँ कै बेटी हो अर उसकै बालक ना होंदे, फिर बांझ कहवै अपनी बेटी नै। नू के बेरा था? पर ठीक सै, फिर कह दिया करो माँ नै, को इतनी मत कहा करो। मैं तो, मेरी तो आशंका नहीं कहने की, मेरे तो सर ना आओगी, म्हारे दोनों भाइयां की कोनी। ले रे सार्थक, बैठ जा तू अड़ै। बैठ जा कोनी, खेल लगा। ले मैं रुक, इसकी ताई नै दे के आऊँ, खिला ले। डेट कद की, एक्सपायर तो नहीं हो? ना, कोनी हो रही, ठीक सै तो। टिफिन पैक कर तावली ही बेरा मैं निकलूं। हाँ, बस नाश्ता बनाने जाऊँ थी। मैंने सोचू थी ब्रेड का थारे खातर सैंडविच बना दूँ, वो खा जाते और रोटी पैक कर देती। चलो, अच्छी बात सै। अर नू फोन करया था तन्नै, के कह थी मेरे तै? मैं नू कहूँ थी थारे तै, जितना भी थम कमाओ हो ना, हाँ। मैं उससे भी, उस कमाई का भी तीसरा हिस्सा में तो गुजारा कर लूंगी। किते घर देख लो बाहर, घर ना देखा जा तो कोई कमरा देख लो, जिसका थोड़ा तै थोड़ा किराया हो, मैं कम तै कम एडजस्ट कर लूंगी, पर मेरे पै उरै कोनी रहा जावै। अड़ै कोनी रहा जा? क्यां कोनी रहा जा अड़ै? के हो गया इसा? इसा तो कोई तेरे तै किमे कहंदा भी कोन्या। बस मेरे तै तो कहवै है, और इस घर में कोई किसे तै कुछ कोनी कहता। किसने? माँ ने? क्योंकि माँ कदे थारे तै आके या बात कोनी कहंदी कि तू तो मेरा बेटा कोनी या तन्नै मेरी नाड़ नीची कर दी या मेरे बालक कोनी होंदे। लेकिन मन्नै इस बारे में ना रोज सुणना पड़ै है कि तू बांझ है, तेरे बालक कोनी होंदे, तू मनहूस है, पैर भी कोनी दबवांदी मेरे पै, पैर दाबण जाऊं तो धक्का खा के आऊं मैं। बेरा ना माँ नै कौन ये चीज सिखावै है। ये उल्टी रीत पहला चल्या करती, पहला लुगाई दिमाग कोनी हुआ करता लुगाइयां में, अर वो कोई कह सिखा देंदा ना, उसे राह चली जांदी। अर माँ भी उसे राह चल रही तो। मैंने बहुत कोशिश कर ली कि माँ की बात का बुरा ना मानूं, अपना आप नै समझाण की, पर इब ना होता मेरे तै। कितनी सुणूं, ये पूरा दिन घर नै रहूं हूँ, पूरा दिन एक कमरा में बंद कुकर रहूं, माँ नै काम भी चाहिए, और आंख्यां कै आगै भी कोनी चाहती मन्नै। थम बताओ के करूं? ना चाहती मैं इस घर तै दूर होना, पर मेरी मजबूरी है कि मैं किते बाहर जाके रह लूं। इस बात का मेरे घर क्यां नै आज तक कोनी बेरा कि थारी माँ मन्नै दिन रात ताने देवे इस बात के। उनकी नजरां में ना माँ की इतनी इज्जत है कि बस माँ तो एक देवी है। मानूं इस बात का मैं, थारे घर क्यां की इज्जत सै, हमारे घर क्यां की, पर मेरी माँ बेरा किस दिमाग की सै, किस बुद्धि की सै, मेरे बाबू तै कहनी पड़ेगी, बेरा पाटेगा मन्नै। अर स्याणी, देख, बाहर जाई पैंडा कोनी छूटै, ठीक है, उरै रह के कम तै कम मन्नै ताने तो ना मिलेंगे, कम तै कम मन्नै नू सुणन नै ना मिलेगी कि तू मनहूस अर मेरी नजरां कै आगै ना आया कर। इन चीजां का ना उरै रह के सामना करांगे ना तो अच्छा है, अर नू बाजी पाड़ना पड़े। सही कहो, सामना करांगे। थमनै बात सुणन नै ना मिलती ना, क्योंकि थम इनके अपने जामे होड़े हो, मैं बिराणी जाई हूँ। इब के सुणन नै मिलेगी तो मैं खड़ा रहूंगा आगै, ठीक सै? देख ले। तेरी ढाल बन के मैं खड़ा रहूंगा, टेंशन ना लिया इतनी। अर माँ तै बात करनी पड़ेगी, नू पार पड़े ना माँ तै के, बाबू तै करूंगा मैं, माँ मेरी के मानेगी। टूटा ही कोनी। के करण लाग रही हो? सुनीता। हाँ माँ। ये के करणा रे, लिकड़े तोड़ू थी। सुन, बैठ, मन्ने तेरे तै बात करनी है। के बात करनी? काम लाग रही थी मैं, पाछे कर लियो, कोई जरूरी बात है के? एक काम पाछे कर लिए, अर वा महाराणी के करेगी, वा काम ए करण की सै, और के टाबरां दूध प्यावेगी? माँ, रहण दियो ये ताने मारण ने। अच्छी बात है के ये ताने मारण लाग रहे? थम तो माँ हो, जो थारे तै ज्यादा कौन समझ सके है उसने। ये तू छोड़ उन बातां ने तो, कह्या ही जागा जिसमें कसूर होगा उसने तो। तो के कसूर कर राख्या माँ? मेरे आगे मत ना करया करो ये टुच्ची बात। जिस बात खातर मन्ने बिठाई है ना, वा बात सुन ले तू। मैं न्यू कहूँ सूं, छोरा भी कई दिन का हो गया, मैं तो भूल ए रही थी इस बात ने। इब देख, चोचक तो देना ही पड़ेगा अगल्या ने। तू न्यू करिए, एक महीना पहले चली जाइए। अर देख, इब और तो तन्ने बालक कोनी जामना, क्यों? ऑपरेशन करा लिया, अच्छे दो टाबर हो गए, सुथरे भाण भाई, दोनों मुट्ठी भरी सै। इब न्यू करिए, एक महीना चली जाइए अर अपना छुच्छक सुथरी ढाल ल्याइए। माँ, ये पागलां वाली बात तो करो ना, के छुच्छक छुच्छक लगा रख्या थमने। अरे एक बात बताओ, जब या छोरी होई, जब तो थमने नू कही थी, एक तेरे बाबू तै कह दे, बस छोरी के दो जोड़े भेज देगा, इब थमने बड़ा छुच्छक चाहिए है। ये जब छोरी होई थी, इब छोरा हो रहा सै, अर लोगां के छोरे हो ने इतना धन आवे सै। वो देख ले तू राजेंद्र आला के, एक तो गाड़ी आई थी अर तीन गुट्ठी अर बर्तन भांडे, गेल इन्वर्टर अर पूरे परिवार के सिमे सिमाए कपड़े आए थे। तो किसे की होड़ कोन्या हुआ माँ, उनका ब्योंत था तो दे दिया अपनी छोरी तै। मेरा बाप का ब्योंत कोन्या, मेरा बाप तो बकरी पाल के ना फिर गुजारा कर रहे हैं। छोरी भी ब्याही थी ना, बहुत मुश्किल तै ब्याही थी, इब तक कर्जा ना उतरया। रुक जा, बकरियां आले भी भतेरे धनवान सै, छठे महीने फसल आवे है गेहूं की ढाल। आई समझ में? तो माँ, मेरा घर तै छुच्छक कोनी आवे। क्यों कोनी आवे? इतना हो सके जो थारी तीळ आ जाओगी, आरजू जीजी की आ जाओगा एक सूट, एक मेरा, और पांच जोड़े इन दोनों बालकां के आ जाएंगे। आरजू जीजी की भी रहण दिए, मेरी भी रहण दिए, और आड़े तै ले जाइए गठड़ी बांध के, और फिर ले आइए। तो तम नू चाहो कि मेरा बाप गाड़ी दे दे, तो गाड़ी का ब्योंत कोना, मेरा बाप का कोनी देवे। गाड़ी नहीं देने तो लत्ता सिंदरा सुथरा दे दे, एक आधी टूम ठेकरी भी दे दे। न्यू ना सोचे, अगर ब्याह में चुन्नी उढ़ा के लिया तो अभी बात छुच्छक में दिखा करे कि मैं लेना देना हो वो। नू तो थारा भरा ए कोन्या, उसका तो नू लगाई रखो कि बांझ है। अरे मेरा इब तम नू सर पर चढ़ गए, एक छुच्छक लिया, थमने लड़ाई तै फुर्सत कोना बस। अरे तो सबे बाट देखे हैं, अगर सुथरा दिन दे दे, तो भाई छुच्छक आवे। धी ध्यानी सबे बाट देखते होंगे। माँ, थमने औलाद चाहिए थी ना, इब औलाद है तो इस पर धंधा मत ना बरसाओ। यो के धंधा होया? धंधा ही हो गया, छुच्छक आला और के ही पे। उसका तो भगवान ने इतना ही नू झोली ना भरी, मेरी झोली भर दी तो थमने धंधा बरसा दिया। तो लेना पड़ेगा, ऊंची कूद चाहे नीची कूद। और मेरा ने कुणबे में लंबा चौड़ा छुच्छक चले, आई समझ में? पूरे परिवार के लत्ते लेने पड़े। पूरा परिवार का ठेका कोन ठा रख्या माँ? थमने तो कोन ठा रख्या, मन्ने ठा रख्या तो सै। लेके दे दे फिर, तेरी इतनी गोज पाटे तो। क्या खातर लेके दे? तेरा बाप के थैली टिक रही सै? तो मेरा बाप ने कोन ठेका ठा रख्या, मेरा बाप ने इस कुणबे का ठेका ठा रख्या, इस कुणबे तो आन दे, डेढ़ तिगनी लेके जा, बाहर नहीं मारूं तो बगा के ने। टाल कर देगा फिर, इतने फालतू कोना उनका धोरै। हाँ, टाले करी। नंगी ना आएगी, के नहीं छोड़ेगी? तो थारी और क्या थारे? अपनी भाण बेटियां ने बुला के दो रुपया लगा के फिर दे दे उनते। इतना क्यों दे दूं? टोरा चाहिए है ना, तो अपना घर तक पुगाओ, दूसरे तू कोनी कह जाना, मैं करूँ तेरे बाप धोरै फोन। अरे वो तो भाजा भाजा लेके आओगा छुच्छक। नू किस तरह लेके आओगा? इतनी जीभ काट देगा। बात होई माँ। छोरी ब्याह रखी सै उसकी। पे छोरी ब्याह रखी तो? हाँ। तब नहीं तो थारा छोरा ब्याह रखा है। फिर छोरा ब्याह रखा जी, मैं मांगा नी ठोरे ते। ठोरे तो मांगो हो। लड़न तो मतलब रही जा। लड़न तो तू तैयार हो रही है सींग फनान ने। तो थम बात इसी करन लाग रहे हो। बात सुन, छोरा हो गया, ऑपरेशन दिया तेरा करवा, अरे बाकी ये ऑपरेशन है, अपने पीर पुचाइए और छुच्छक लेके आइए, मैं किमे नहीं सुनना चाहूंगी। मुंह में घालन हो रही सै। मुंह में तो थमे घालन न हो रहे हो माँ, न बोला ना उसका नाजायज फायदा ठाण लाग रहे हो। इब थमने मेरा सर पर चढ़ना दिख गया, कदे आरजू जीजी का जीण कोना दे दोनों बहुआं ने। शरीफ घर की आ रही है ना, जा तो फायदा ठाण लाग रहे हो, आवार ना जब थारा। देख, उरे खड़ी कर दी गाल में, ये बालकां ने भी ध्यान कोन करे जम्मा। अरे भीतर खड़ी करनी चाहिए कानी, उरे कोई डांगर पशु मार ज्या, कोई बालक भाठा मार ज्या। बाबू, भीतर खड़े कर ल्यो, चाहे बाहर खड़े कर ल्यो, पड़ने जूत म्हारे पै है। जूत पड़ने हैं? या के बात कहण लाग रहा तू? बाबू, बोलूं तो के था, भीतर गया, वो थारली बोड़िया कहण लागी, न्यू बोली कि बाहर ना किते मकान देख लो, मैं तो उठै गुजारा कर लूंगी। बाहर ना आके देख्या तो माँ सुनीता गैली लाग रही, न्यू कह छुच्छक लेके आ। बाबू, कौन सा मतलब सही हो? माँ की भैया बात ना अच्छी कोन लागदी। एक बात बताओ, हम यदि नहीं कमान देवां दोनों भाई, तो माँ कहन दी अच्छी लागे। अरे इतना कमाण लाग रहे हाँ, फिर भी माँ नू कहण लाग रही है। बेटा, तेरी माँ की तो हो रही है नीत खराब। मैं न्यू कहूँ सूं, बालक आगे घर में सुथरी ढाल काम चलण लाग रहा, भगवान का दिया सब किमी सै, फिर इस लुगाई ने बेरा कोनी के पातला आ रहा सै, या नहीं मान रही। तेरी माँ का के सै, पहले तो तेरे मामा ने दुखी राखी जांदी, उनका फोन आई जांदा, जी समझाओ ना, समझाओ ना। हैं, अरे इब उसने लागे भतीजे प्यारे। फिर एक बात और सै, ननद बहुत अच्छी लागे, बेरा कोनी के घोल के प्या राखे। बाबू। उनकी बड़ाई बहुत घणी करे। मन्ने बेरा है, वो क्यों प्यारी लागे है। माँ ने मारे, माँ मारे उनका पाणी और किमे कोन्या। क्यों चाचे ताऊआं के और किसे के नहीं जावे, माँ धोरै आवे, माँ की बड़ाई करे बस। माँ ने या चाहिए है, माँ ने बस खाली भूख सै बड़ाई की, हाँ। इज्जत की। माँ नू कोन सोचदी, अरे कोई गरीब सै, उसका भला करना अच्छा होया करे, ना कि अमीर का भला। इब नू बताऊँ, बुआ और का दाव लाई आग लागे है, उनने का जागी, ना तो और भी सै, वो चाचा आली छोरी है, उसका कौन जाने। अरे उड़े क्यां ना जा थी, गरीब के तो पां भी कोन टेके। हाँ। अरे देख, बहू का के कसूर सै, दाऊ काम करे सुथरा। चल भाई, इनके पीर आले ब्योंत कोनी, तो छुच्छक के जरूरी सै, ना ब्योंत तो टाल भी कर दे। किसे का तो बालक सै, बालक आला दुखी, कोई बिना बालक आला दुखी। म्हारे थाली बढ़िया गेली पड़ रही है, तेरा बालक कोनी होंदे, तू बांझ सै, तू मेरा गाय ज्या है। ये तो बात करे है माँ, माँ की ये टुच्ची हरकत सै ना, ये गलत सै बाबू। मैं नू कहूँ सूं कती अक्कल कोनी। अरे भगवान देगा ना, जिद होया करे बालक तो, ये तो सब कर्मां के हो सै, फिर ना इस लुगाई का समझ में कोनी आवे। और बेटा, मैं तो कर रहा हूँ घणी समाई, हैं, अर इब नू सै सबर का बांध टूटदा जा सै, और मैं मेरे लिए पा गया ना, तो इसे खेल खिलाऊंगा, या भी, और सारा घर है ना, चलेगा सीधा सीधा। बाबू, मौसम खराब होंदा हो, भीतर ना। अरे तन्नू बता, वा रांड सै कड़ै? भीतर है, मैं गाड़ी ने खड़ी कराऊं भीतर, पलने। हाँ, कर दे खड़ी, है की करके अगर पड़गी तो नुकसान हो जाए बिना काम। आया मैं। बेरा नहीं आंदी, जद देखो चढ़ जा। कुछ इतना काम हो रहा है। के करण लाग रही है? कुर्सी इकट्ठी करूं सूं, आंधी आगी तो रुड़दी हांडेगी, टूट जाई कोई टांग भाई इनकी। आंधी तो तन्ने ल्या राखी सै लुगाई घर में। के माननेगी? बस का सै के यो राम, आंधी आवे तो। बस का? अरे तू ए बस की कोनी, राम कड़ तै बस का होगा। तै ले दे को पड़ रही ने। गरम होण की जरूरत कोनी, मन्ने न्यू बता करया के है? करया के, घणी भोली ना बने। इन दोनों बहुआं पाछे क्यों पड़ी रह सै बता, के तेरी दुश्मन सै के ये? दुश्मन होवे तो किमे कहूँ है कोनी यार मैं। कहूँ। परा का टप्पू है। हाँ, अरे दुश्मन नहीं कहा करे सै। तै तो बेटी बना के राखी न, माँ बन के रह, छाती का लगा। फिर ना, एक ने तो औलाद खातर, एक ने वो मंगाओ सै, छुच्छक है। छुच्छक है। अच्छा, अच्छा। एक ने तो नू कही जा सै, तेरा औलाद कोनी है, उसका बस की बात सै, और एक का छुच्छक खातर करण लाई, अरे तेरा सारा बेरा, अक उनका घर आले का ब्योंत कोनी, गरीब सै सौदा, फिर भी ना, जक कोनी लुगाई ने। मन्ने नू बता, मैं के छाती पे धर के ले जाऊंगी? औलाद हो जाएगी तो नाम ना चलेगी थारी, और जब धन आ जाएगा तो छोरे बरतेंगे, बहू बरतेंगी, छोरियां की इज्जत हो जाएगी। अक इनका सासरे तै इतना धन आया सै, मैं इनने के करना, मैं इन्ने की मारी मरदी होंगी। अरे तू धन खातर क्यों मरण लाग रही सै? भगवान का दिया सब किमे सै, तेरे बालक काम नहीं करते, दोनों छोरे कमाण लाग रहे, और थोड़ा बहुत हो सो मैं भी करण लाग रहा सूं, फिर ना तेरे तो हाय धन, हाय धन लाग रही सै। धन का जिक्रा कोनी। तो? भरदे ना भरे, रीते ना दूर धरे। धन हो ओड़े धन आया करे। अरे के हो गया जे चार तिगनियां की इस बहू ने न्यू कह दिया, अक तेरे बाबू ने कह दिए, तन्ने देख्या कोनी गेल सी उसका राजेंद्र आला का वो छुच्छक आया जिब। अच्छा, और जे चार तिगनी नहीं देंगे तो तेरा क्या टोटा आ जाएगा बता? और चार तिगनी आ जाए तो क्या बिड़ला बन जाए तू? मैं दे आऊं उनके चार तिगनी। दे आऊं। अरे सोच समझ के बात करया करे सै। यो के सोचना समझना होया स्याणा? और के सोचना समझना सै? एक बात बता, तै उनने इसी इसी बात कह सै, उनकी आत्मा दुख कोनी पांदी होगी के? वो मन में सोचदी होंगी, अक देख किसी सासू सै। मेरी आत्मा दुख ना पांदी, बेटे ब्याह दिए रे, एक तो औलाद खातर तरसै है, किसे का बालक गाल में खेलदा हो, जिब छोरे के मन पे के बीतदी होगी, अक मेरा होंदा तो मैं खिलाऊं ऐसे हाथ पलक। और दूसरी, ये दो टाबर जाम दिए, कदे चार आंगल का चिथड़ा आया कोई नहीं, नहीं। बस ये बात आऊं सै, अड्डी बात। अरे के बात होगी, बालक भी हो जाएंगे, इब के उम्र बीत गई सै। इस तो पाछा आई थी छोटनी, इसका हो गए दो बालक, इसका कद होंगे, बूढ़े होया पाछे। तो फिर उनका हाथ में के भगवान की देन सै, भगवान चाहो तो। और एक बात बता, वो मेरा ताऊ वाला महिपाल रहा, उसका देख ले, 15-16 साल पाछे छोरा होया जाके ने। फिर सारी महिपाल वर्गे कोई नहीं, नहीं। हाँ। इसने दिखा भी ले किते, सारे काम कर लिए, स्याणियां का न, वैद्यां का न, अस्पतालियां में न, सारा हांडा लिया मैं तो। हांडा लिया फिर? इतना इसमें वजन कोनी, इतनी दवाई खुआ दी, मार के फूलदी जा सै, और टाबर का नाम न निशान है। अरे कोई बात कोनी, कर्म में लिखा होगा ना तो बालक भी हो जाए, सारे काम हो जाएंगे, फिर तेरा लुगाई समाई कोनी। स्याणा तेरे लेखे कोई बात कोनी, पर मैं लिकड़ू सूं गली में, और लुगाई पूछे ना, हाँ ए, बड़णी बहू का किमे सै के आमदनी, बड़णी बहू किमे सै, के जवाब देऊं? के जवाब दे? कह दे भाई हो जाएंगे। अरे आपकी घर की बात ना दाब्या करे सै, एक काम कर, उगाया नहीं करे। तू तो पूरा गांव में पर्चे छाप्या हो सै। मैं न्यू कहूं, एक काम कर ले, मेरे गेल चाल्या कर, या बात कहने किमे बात कोनी, हो जाएंगे, मेरे पै ना कह्या जावे। हाँ। मैं तो सीधी न्यू कहूं, बेरा कोनी होंगे कि ना होंगे। हाँ, तू तो घणी लाट की बेटी है ना, तेरे पै कोनी। अरे लुगाई तो घर नै साम्या करे सै, अर बड्डी स्याणी तू ए सै घर में, अर तू ए सोच समझ के नहीं चालेगी तो घर किस तरह चालेगा? मैं तो लाट की बेटी कोनी, पर आंदे सुथरी ढाल भगवान नै छोरे दे दिए अर बढ़िया सुथरा काम चाल गया। छोर्यां में बैल कोनी कहीं का, राजा सै राव सै, सुथरा काम लाग रहे हैं। के कमी है? अर के कोनी दिया थारे ताईं? यो कोड गाड्डा खड़्या म्हारे घर तै आयोड़ा होगा यो। अरे किसे का ब्योंत तो हो जा, गाड़ी कोनी हवाई जहाज भी दे दे, और किसे पै साइकिल भी कोनी दी जा, या कोई बात हो सके? प्लास्टिक वाली बेच सका। आंगली बराबर कोनी होंदी। मैं न्यू कहूं प्लास्टिक वाली बेच सका मंगा लिए। प्लास्टिक वाली। माड़ी नीत सै उनकी। रेवड़ वाले तो गुदड़ियां में टूम घाल घाल सीमें सैं। मैं न्यू कहूं सूं लुगाई बुराई नहीं लिया करे सै। क्यों माथा मारे? भलाई लेनी चाहिए। सारा गाम बुराई दे सै। न्यू कह सै रोशनी बरगी सै ना, बेकार लुगाई कोनी। मेरी और बेइज्जती कराओ बिना काम। इन सोचे ना समझे ना। किसे लहंगा चुन्नी है, इन लहंगा चुन्नियां तो जिंदगी खराब कर दी। अर बाबू तो नाटूं थी, अक बाबू रहण दे इब्बे, इब्बे बढ़िया तरियां अपणा ब्योंत हो जा ना, जब कर दिए ब्याह तू। इब इसनै छोछक भावै है, खून पी राख्या माँ नै तो। ब्याने चाहिए बस, किसे न किसे ब्याने लड़ाना चाहिए बस। वा ना थ्यावै तो मेरे गेल्यां, मैं ना थ्याऊं तो उस गेल्यां। एक आध दिन तो जीण दे, इतना थोड़ी ना होया करे। फेर न्यू कहवै, बहू शरीफ कोना आती, बहू के यात्या करवावां जब थामे तो ना टिकण देती। के बात है? वो दिन तो चल छोरा गेली बतलावै थी, आज धोतिया गेली बतलाण लग रही है। के हो रहा है? न्यू चालेगा ना तो पागल हो जावांगे, और पागल होए पाछे भित्तां गेली भी बतलावांगे हम। इब के बात होगी घर में? अरे इस घर में तो हम ड्यूटी पर कहां है, एक न एक बखेड़ा खड़्या रह सै, किमे न किमे कळ्या पावेगी। तो कळे भी थारी माँ ए करे है, हम ना करते या कळे भी। या कळे अर कळ्या का मन्नै बेरा कोनी, माँ करे है, थम करो हो, पर घर नै तो हमनै सुणन नै मिलै है, कदे माँ टा टा करदी पाओ, कदे तू करदी पाओ। अरे एक जणा खराब हो जा तो दूसरा अच्छा रहे। तो पर मन्नै के कर दिया? मेरी क्या गलती है? पहली बात तो सुन लियो, खामखा सर पर बात के सुनो, आंदी तो वो न्यू ले पागल हो जावे, न्यू रही तो के रही सी? तो पागलां आली बात करने लाग रही है, इब छुच्छक की अड़ा रही है, कि तेरा बाप तक दे छुच्छक दे के जागा। और दुनिया का तो गाड़ी आवां बता, इब या चाहो कि गाड़ी लेके आऊं मैं? न्यू तो बेरा दुनिया के ट्रक आवें सैं तो ये ट्रक लिया होगी। फिर या बात माँ तो हो रही है पागल। पागल हो रही है, म्हारा सर पर चढ़ना आ बस। माँ तक मैं कोनी कह सकूं, इतनी हिम्मत थारी भी कोना जो दो बात सुणा दे उसने। मेरी हिम्मत भी रखे है, इतना धौल मारूं री लत डैम्पड़ी पाओ तू। अरे आदमी काम पर कहा, थोड़ा प्यार ते बताओ कि न्यू न्यू बात हो ली स्याणा ना, पर इन दांदां ने पहले बगाई पाओ है, पै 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 बंदे कोनी हो। माँ तै के बात करूँ और के कह दी तन्ने? हाँ ले, आराम तै बताण लाग रही हूँ। माँ ने या बात कही है, अब तेरा बाप तै कह दे, छुच्छक दे जाएगा। और छुच्छक में सारा कुणबे की पैंट बुशर्ट, सूट और साड़ी सो जो भी कुछ है ना, सब कुछ आणा चाहिए। और गाड़ी भी आणी चाहिए। तेरी माँ ने या बात भी बोली है। माँ का तो भाई दिमाग चल लिया, न्यू कोनी दिखे के ब्योंत सै बेचारा का, और कुकर करेगा, और कुणबा के घी घाल लगा, पड़न दे कुणबा ने, और अपनी वो मान सम्मान है वो जब जरूरी है गाड़ी घोड़े टूम लेणी। मन्नै कौन बेरा, न्यू कहवै थी मैं फोन करूंगी, और न्यू कहवै एक महीना तू रुक के आ, और छुच्छक लेके आवेगी। देख, महीने चाहे दो रुके, कोई दिक्कत कोनी, पर बाबू पे कोई दाब देने की जरूरत कोनी। जो उसका हाथ तै जो छूटे, वो ले आइए, और ना ले आओ तो मेरे कोई दिक्कत कोनी। रुकण की मैं कहंदा कोनी भाई, तू ना जाकर रुक जा, तेरा जी करे वो कर, पर इस घर में छुच्छक का एक तिल भी नहीं आना चाहिए। तो या बात माँ तै पूछो ना। माँ तै मैं आप कह दूंगा, तेरे तै कहूँ मैं। ठीक सै, चाहे बाबू का फोन आवे ना, छुच्छक करांगे, तो नाट जी न्यू काम ना कोनी। अरे सुथरी ढाल मैं कमाण लाग रहा, सुथरी ढाल भाई कमाण लाग रहा, और सारी चीज अगाऊ तगाऊ मिलण लाग रही है, सारी चीजां ही मौज। पर माँ ने तो सारी चीजां की बेरा है, मौज है, पर इस घर में कळे की जरूरत है, थोड़ी सी कळे और होनी बाकी है। एक आधा आदमी नहीं मर लेगा ना, इतना कळे बुझा। कळे की भी मौज है, ठीक है। अरे सारा दिन तो उड़ै ऑफिस में भै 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 भै, सर में दर्द रह, कदे किसे की सुनो, कदे किते, फिर घर आंदी या बात ना माँ के समझ में आवे, ना आवे थारे, सारा घर एक साथ रहा। आ रही है, पर थारी माँ के समझ में कोनी आ रही। हमने तो खामखा सुनने ने मिला है बस। बोल जावां तो मर गए, ना बोले तो मर गए। जीणा दूभर कर रखा है इसे एक लुगाई ने। हाँ भाई, के जा है? के जाण ना जगह सै, आऊं तो थारे धोरे था, बात करण तई। बता फिर, के बात करनी है? अक तेरे बाबू ढाल थूक तो बिलोइए ना। हाँ, बाबू का अर म्हारा तो थमने थूक के बिलोना दिखे सै। न्यू कोनी किमे बात कह रहा, सिर की बात तेरे लागे कोनी माँ। किमे बकदा हो, बक दे। बकण आली बात या है माँ, बकदा हो तो सीधी सुण ले, तै जिस तरह बोलो उस तरह ले। तो फिर सीधी बात या है, मेरी बहू ने कहण की कोई जरूरत नहीं किमे भी, वा चुचक ल्याओ चाहे ना ल्याओ। अर पहली बात तो मैं नाट गया, ल्याणा ए कोनी, एक तिल भी कोनी ल्याणी। तेरी बहू एकली सै इस घर की, पूरा की? सारा गाम की सै वा बहू। हाँ। हाँ, न्यू कुकर सै, सारा गाम की। मेरी बहू सै अर मैं नाट गया, अर किसे की लेण की हिम्मत कोनी, अर ना कोई मंगवाणी आ। मैं मंगवाऊंगी। मंगवा ले तो माँ, तै मंगवा के देख, फिर तेरे बेटे का मरया ए मुंह देखेगी तू भी। मैं अब देखूंगा किसने लाल अर पीला कहेगी। एक बार और कहिए। कहण की जरूरत के है? सुण ली, बार बार सुणाण में के मजा आवे के? कहण की जरूरत के है? मरण की जरूरत सै। न्यू कह, एक दिन रोकूंगी मैं। आज तू मन्ने न्यू कह है, मेरी बहू रे छुच्छा खातर ना कहिए, जब मरया का मुंह देखूंगी। तड़का न्यू कहेगा, मेरी बहू ने काम ना कहिए, जे काम की कह दी तो मरया का मुंह देखूंगी। न्यू तो भाई, मैं तो मरया का मुंह देखूं, चाहे जामदा का मुंह देखूं, चाहे आंधा का मुंह देखूं, छुच्छक ल्याणा पड़ेगा, इसका बाबू ने ल्याणा पड़ेगा, तो मतलब ल्याणा पड़ेगा। तो तेरे लिए बात और सुण ले माँ, कोनी ल्याणा तो कोनी ल्याणा। न्यू मरदा 14 बारी मर। तो क्या हत रे, जब तन्ने चिंता है ना मरण जीवन की तो टाल करे। धमकी क्या, धमकी दे तू? धमकी तो मैं न्यू देखे देखूं था तेरा भीतर ममता रह रही है कोनी रही, पर तै तो कति भीतर तक पत्थर हो ली माँ। तन्ने मतलब कोनी क्या है, तन्ने है आपकी बस न्यू भाई मेरी बड़ाई हो जा। बड़ाइयां का भूखा कोनी होंदा देश। अरे यो होगा देश बड़ाइयां भूखा। फिलहाल मेरा घर में है ना, सुथरी ढाल रह लेण दे हमने, और किमे कोनी। जब तक हो माँ, टाबर आंगली पकड़ के चल रहा है। हाँ, इतना तो, इतना ठोकर मारा पाछे। हाँ, क्या तर ब्याह होती, घुट्टी में गुट्ठा दे दे रे, ममता मर गई थी। अरे वा बहू माँ हो रही सै, आई समझ में? अर छुच्छक ल्याणा सै, मेरे गेल्यां तीन पांच करण की जरूरत कोनी। मन्ने पहले कही थी, अक तेरे बाप की ढाल तू थूक ना बलोइए, मेरा एक धोरे को ना जांदी। तो माँ, तमने शर्म आंदी होगी तेरा सुसरा तै, मन्ने कोनी आंदी। तेरा गेली वा बनेगी खान कुत्ते की, जिस दिन ये उल्टा जवाब दे देंगी। मेरे गेली बनेगी, वा बन जाएगी। तेरी इज्जत करां, तेरे पर करवाई कोन जांदी। एक भाभी ने के कहे तू? बांझ। बगड़ में तो मेरी इज्जत खिंडाण लाग रही सै। बांझ। क्या दिखाऊंगी मैं? बगड़ में इज्जत क्यों? बाहर ने मैं कह दूंगा कि मैं बाहर ने गिर क्या हूं मैं? क्या बाहर ने निकलूं जब एक ने तो न्यू कहे, मेरे इसके टाबर कोनी होंदे, क्या कहूं? फिर कह दे न्यू के भगवान की देण, बेरा किसके कोनी होंदे। तेरा मुंह कोनी, तेरा जबान कोनी, जी वो बात बना है और स्वाद ले है तेरी। वे लुगाई है ना स्वाद लेने की, हर तू स्वाद दे क्या उन तै? मन्ने तो थमे स्वाद लेंदे दिखो सो मेरे। मैं को तेरे स्वाद, तेरे स्वाद ले लिए। घर आले इज्जत कोनी करें जो बाहरले कौन इज्जत करेगा मेरी? इज्जत करनी पड़े पहले, जिब अगला ने मिला उल्टी करवाओगी, जिब इज्जत मिलेगी, ना तो खू जाएगी या इज्जत जो थोड़ी घणी रह रही है। किसने ज्ञान बांटा है? किसने कोनी, मैं ज्ञान बांटने की जरूरत कोनी, ज्ञान और किसके तो सुने थी माँ, म्हारा ज्ञान कड़े, मेरा बाप की कोनी मानी आज थी, म्हारी की मानना थी। मैं तो बताऊं हूँ, मेरी बहू ने तो कही है ना आगे तै, के ले वो तू तिल लिया, तेरे लिए वो पीता होगा, छुच्छा होगा तो। हाँ। उसका तो के आओ था, गोदी ना आंगली, ऊंट सै वो तो। हाँ, ऊंट सै, और किमे माँ, बोल दे, तेरा मुंह तो कोन दुखदा होगा, शर्म तो कोन आ रही होगी तन्ने। जो बात होगी, वा कही जागी। बात होगी। क्या दुख था? न्यू तो मैं तड़कन मैं भी कह दूंगा, तेरी माँ की, वो तेरी ममता तो मरे रही, लिकड़ अड़े तै। क्या खत्म? तभी खत्म है हमारी ओड़ की तो। लिकड़े रही हूँ, जे तू न्यू कहे मन्ने मरया का मुंह देखेगी तो मेरे नाम का तू मर गया, तेरे नाम की मैं मर गई। बस तो फिर तेरे नाम का मैं मर गया तो मेरी बहू भी तेरे नाम की मर गई। आड़े इस घर में बहू होगी ना, आड़े इस घर में छुच्छक आओगा तो छुच्छक आओगा। तो ले लिए, तो ले लिए ना, तर पी गिनी है और वो सामान भीतर धरवा ले, वो गाड़ी खड़ी सै। धरवा मैं देखूंगा। तै आज तक हाल हो रही, मैं आओगा ये तो सारा गाम देखेगा, तू गाम देखेगा। गाम तो जुलूस देखेगा, इमन और किमे मन तो कढवा दो और जानो के हो। तै कढवाण लाग रही रे और किलकी मार ले, छात पर खड़ी हो जा। न्यू के मेरी बहू है ना, ब्योंत की तो माड़ी सै और नीत की भी माड़ी लिकड़ी। तम कढवाओ सो। दे। तै मैं कह जवाब एक बात सै बेटा, रांड के गुलाम देखे, फिर तेरे तै तले तले। मेरा बाप कोन देखे, सारी उम्र होगी। हैं, हम तो उसकी मेर तो ल्या ढंग तै। उम्र मेरा बाप तेरी मानी है सारी उम्र, उसके बेचारे की कदे चाली कोनी। तो इब चलवा ल्यो रेल। है, रांड का गुलाम है। इब चलवा ल्यो रेल। बापू कित्ते तक कोनी ना, तै छुच्छक मांग जा, किमे कोनी मांगे। मरुंग थोबड़ी पे, कित्ते तक कोनी ने। सही कोन तो? कित्ते तो शर्म कोनी आवे कहंदे ने। थोबड़ा पे ना, थोबड़ा, ये दिमाग सुधार ले माँ। इसमें है ना गंद भरया पड़ा, इन्हें काढ ले। सुधर रहा है। ज्ञान का भंडार। मैं बताऊं ना बंडड़ी ने, के छोरे ने सिखाओ सै। अरे की माँ कहंदी है भी शर्म आओ, फिर किसी लुगाई होंदी जा सै। ये खाट भी टूटोड़ी घर में रखा नहीं। मैं सारे नीचे ढूंढ आई, थाम आड़े ऊपर आ रहे हो, के करो, इन्ने टूटी पड़ी है, पड़ी रहने दो। अरे टूटी खाट घर में नहीं होया करे स्याणी। अरे कोई बात कोनी, माँ भरवाण की कहवे थी, भरवा लेगी। माँ तो भरवाने लाग रही है, दाऊ भरवाओगी। अरे एक बात बताओ मन्ने, माँ के स्यामी क्यों बोलण लाग रहे थे? आराम तै बात ना कर सको थे थम? आराम तै बात, अरे माँ तै करण की कोशिश करी थी, पर माँ का हजम कोनी होई। जिब मन्ने चिल्लाना पड़या। अर माँ के मानना सै। तो इतना स्यामी बोलना अच्छा कोनी, आराम तै बात होवे थी तो ठीक थी। अच्छा। एक बात बता दूं, बहू स्यामी बोल जा ना, उसका दुख कोनी आवे माँ बाप ने। अगर बेटा स्यामी बोल जा ना, उसका दुख लाग्या करे। मैं सही कहा करूं, आदमी का किसा ए जीवन कोनी होंदा, गधा बरगी जिंदगी हो, बस बोझ ढोण का हो सै। तेरे कानी ना बोल्या तो मर गया, माँ कानी बोल लिया तो मर गया। तू थोड़ी देर, हाँ, काल की बात, काल तो तू नू कह थी, म्हारे आगे जुबान पाटे थारी, माँ आगे कोनी पाट दी। माँ आगे बोल पड़या तो तू नू कह माँ तो फालतू बोल पड़े। किसे बल तो आदमी ने जीण दे कोए। तो मन्ने स्यामी बोलण की कोना कही, मन्ने नू कही बात कर लियो एक बार छुच्छक के बारे में। नू कोना कही थी कि लड़ाई करियो, तुम पड़ोसियां ने तमाशे दिखाइयो। पड़ोसियां ने तमाशे माँ दिखा रही है, मैं कोन दिखा रहा, ठीक सै? माँ तो मन्ने कह दी। दिखा रही है, ना दिखा रही, कम से कम थाम तो रुक जाओ, थाम तो मत बोल्या करो। मेरे पर कोनी रुक्या जा, मन्ने तो कहनी थी ना, वा कह दी। घणे दिन सुन ली, घणे दिन देख लिया। फिर के फायदा होया? के कही फिर माँ ने? समझ गई, मान गई बात? कोना माने? ना मानना ना स्याणी, एक ए राह घाट सै मेरे पै तो, अपने लत्ते घाल लिए अर उन दोनों बालकां ने ठाए अर अपने घर ने चाल पड़ांगे। इसते ठीक तो यो रहेगा। इब नू भी ना छोड़े जावे एकले ये। अच्छा। इब नू कह देंगे, काम तै बसदी चली गई। यो ये करके म्हारा सर भांडा ठेकरा फूटना और किमे कोन्या। कह तो इनकी मेर ले ले, कह इनके बारे में मेरे तै किमे कह्या ना कर। मैं तेरी मेर ली है तो मैं भी, मैं गलत सूं के इसमें, हैं? गलत तो है कोना। चलो फिर मैं के नाटूं हूँ, चाल पड़ो, कम से कम लड़ाई तो बुझ जाएगी। लड़ाई बुझ जाएगी। मन्ने कोन बेरा, माँ मानना है तो देख लिए, अर ना मानना है तो बता दीस तेरे ते। तो मैं अपने तो कर झोले तैयार, और मेरे गेली रह लिए उड़े। तो मैं तो चलना तैयार हूँ, और मेरा बस की ना समझानी, और ना मेरी बात मानती, नू का बात तू कहवे तो कह दे, नी तो मैं कहूँ तेरे बाप ने फोन करके ने। इब मेरे बाप के और लड़ लेगी, फिर के मुंह रह जाएगा उसका? बाबू धोरे जब फोन करे तो उससे पहले तै फोन करके नू कह दे, "बाबू, मेरी सासू का फोन आवना है, तो किमे भड़क लेने की जरूरत ना है, ठीक?" और तेरे तै बता दी, छुच्छक का एक तीळ भी नहीं चाहिए मन्ने, कुछ भी नहीं चाहिए, सुई भी नहीं चाहिए। माँ ने तो चाहिए ना सबकी। हाँ तो अच्छा, माँ मेरे तै ऊपर होगी के, हैं? के तो माँ की मान ले, के मेरी मान ले। मैं तो जान वो का आखना लाठी बीच बीच चला रही है। मेरी आ रही है तो। तो जेरा। मेरी आ रही है। हो रहा है इस घर में। हो रहा है। इसने पड़ी रहने दो, बरवा ये खाट टूट रही, नू रिश्ते और टूटेंगे धीरे धीरे, बता दूं मैं। टूट रहे हैं और इससे बढ़ के के टूटेंगे, खिंडन लाग रहे हैं टूट के ना। और वो सारी बिघन की जड़ माँ है। माँ समझ में कोनी आ रही, माँ का तो एक दिन समझ में आवेगी जब इस घर तै सबकी मूठ बिटला हो जाएगा जब। देख स्याणी, मेरी बात सुन, कदे आदमी ने नरम हो जाना चाहिए, कदे लुगाई ने नरम होना चाहिए। घणा ताता बळदा नहीं खाना चाहिए, मुंह बळ जाया करे सै, सिला के खाना, वो ही बढ़िया हो सै। फिर मैं कड़ै खाऊं ताता सिला? तू तो जम्मा बळदा खाण लाग रही सै। माँ, ताता तो हम खावां हाँ, हम ही ठंडा करके खावां हाँ, कदे किमे करके खावां हाँ, पर नू कहवां हाँ माँ, थोड़ी सुधर के देख ले, सुधरेगी ना, घर परिवार सारा शांत हो जाएगा, सूनी ढाल चलेगा। अर तन्ने ना घर सारा सिर पै ठा राख्या है, पूरे गांव में अपना घर का नाम हो रहा है। कहनू का है, सासू रांड टिकण कोनी देंदी बहुआं ने। बेटा, मैं के कहूँ सूं, मैं तो थारी आल बनाऊं सूं और मन्ने के छाती पे धर के ले जाना है। माँ, या आल तू किस खातर बनाओ? हमारी खातर, हैं? हमने जित चाहिए एक कोन्या। एक बात बता, भगवान की दया तै सारा सौदा म्हारे पर रहा, गाड़ी, घोड़ा, जमीन, दाव आच्छी भली नौकरी करण लाग रहे सां, बाबू के हर पेंशन भी आण लाग रहे सै, हैं? के दिक्कत आओ है? अर दूसरे का धन तै आल थोड़ी बण्या करे सै, आल तो आपका धन की होया करे सै, अर मरोड़ भी आपका धन की हो सै। अरे एक बात और माँ, तन्नू बता, तै दूसरे का धन लेके इकट्ठा कर लेगी, हर एक दिन कौन सा एक्सीडेंट हो जाए म्हारा, वा सारी आल लिकड़ जाएगी। ना रे बेटा, यदि साची कहूँ माँ, अर यदि ना तो दोनों जने हम लिकड़ गए उन घर तै, तेरी कड़िया का चक्कर चक्कर में दोनों बहू तो चली जाएंगे तेरे धोरे तै, दोनों टाबर जाएंगे, हाँ, दोनों छोरे जाएंगे, तेरे धोरे के बचेगा? एक बाबू बाबू बचेगा, हम बाबू ने भी ले जावांगे फिर हम तो। ना भाई, न्यू क्यों कहो हो? फिर सोच के देख तू, अरे तू तेरे हाथी बालकां का घर उजाड़न लाग रही सै। एक बार देख बहुआं ने ना, छाती कै ला के देख, उनकी माँ बन के देख। अरे वह भी अपना घर बार छोड़ के आ रही सै उरे। तो एक बात बताओ, किसी की आत्मा सतावड़ी अच्छी कोनी होंदी। अर नू कहा करां माँ, जामण आली तो पाप की, अर सासू ससुरे धर्म के। अर तू धर्म की माँ सै उनकी, तू धर्म की माँ बन के रह ना माँ। अर तू क्यों खकड़ खंदी बनन लाग रही सै? अर अच्छी माँ बनेगी तो अच्छी कुहाओगी, दूसरे भी तन्ने अच्छा कहेंगे। ये गाम राम तै तन्ने के लिया है? तू बात करे है, घर ना करे है, रोला करे है, घर ना करे है, गाम राम तो थोड़ी करे तन्ने रोला, पर गंदा गाम राम बताओ तन्ने। ठीक सै भाई, जे थामने ना चाहिए तो मन्ने के करना है, मैं तो टाल कर दूं कहने की। अरे सैनी, यही हिसाब की बात सै। और तू एक बार म्हारे कहे तो है ना, तू बदल के देख, जब बहू तेरी बात नहीं माने ना, फिर तू कहेगी ना, उस तरह हम करांगे। अर रही टाबरां की बात माँ, एक छोरा और एक छोरी म्हारा भतेरे, ठीक सै, दोनों का धन एक छोरा करेगा, तेरे आपे आल बन जाएगी, हैं? किमे दिक्कत ए कोनी आंदा, हमने दिक्कत कोन्या, तन्ने क्यों दिक्कत होण रही है? तेरा एक पोता रहा बढ़िया, एक पोती रही, उनने ब्याह है ठाठ तै आराम तै, क्यों दिक्कत ले रही है? अरे टेंशन टेंशन में तो जागी बूढ़ी हो, तावली जागी मर, हमने टेंशन हो जाए फिर। हाँ, अर इसा काम करे, बेटे भी, बहू भी, हैं, और धणी भी नू बड़ाई करे, लुगाई हो तो इसी। अरे गाम में नाम होना चाहिए, वो भी बड़ाई में, बदनामी में नहीं। और तन्ने नाम कर राख्या सै बदनामी में। ठीक सै स्याणा, थम कहो हो तो मैं कहणी टाल कर दूँ, मैं तो चुप रहूंगी अपना। वाह रे साली माँ, देख ले कितना काम करे है, बहू बेड पर सुत्ती रहे है अर खुद लागी रहे है, अर कोई पूछ ले ना, न्यू बहू कितना काम करे है, न्यू कहो सारा काम बहू ए करे है, बेचारी सुख की बड़ाई कर दे है। हाँ, तो एक बात बता, समझदार आदमी का यो एक काम होया करे सै, अर तू अपने घर की उड़ान लाग रही, किसकी उड़े सै? अपनी तो उड़ान लाग रही सै। अर स्याणी इसे काम नहीं करया करे सै, तू बड्डी स्याणी सै, समझदार सै। ठीक सै स्याणा, न्यू कहा करे, कै तो गेल्ले ला ले अर कै गेल्ले लाग जा, ये प्रवचन होंगे थारे। और थारे धोरै सै के? ज्ञान के भंडार तो थारे धोरै सै। अरे, तो हम तो राह की बात बतावां सां। कोनी सुणनी। ले बाबू, दे लो ज्ञान। मेरी माँ तो कौन ज्ञान दे सकै है, हम तो ज्ञान खुद देवां भी कोन थे, हम तो साची बात बतावां थे बाबू, जो बन रही सै घर में। अरे फिर कोई मानना जिद न, और राम उतर के आ जाए ना तो कोनी मानना तेरी माँ, और तेरी माँ ने समझाना और ऊँट रेल में बैठाना बराबर बात सै। बाबू, थमने जवानी पहर में समझाई कोई ना, ये बुढ़ापा में कड़ा समझे थी माँ। अरे भाई, मैं तो समाई करी गया, क्यों घर बिगाड़्या, क्यों घर बिगाड़्या। मैं किमे कर दियो है, मार दियो इसके, बुढ़ापा में हाथ टूट जाएंगे, घर बिगड़दा हंडेगा। संदीप आवते चाबी पकड़ा दी उसने। ठीक सै भाई। ले भाई, गाड़ी मैं लेके जाऊंगा इबके। वाह, तेरा ये कुकर चल्या? अरे मौसी, राम राम। अरे राम राम सोमड़े, तू कुकर भाई चाणचक? मौसी, आऊं तो के था, वो कोथली लेके आनी थी ना, तो वो कोथली लेके आया हूँ। ओह, अच्छा, अच्छा, मैं तो भूले बैठी थी, हम तो म्हारे ल्याई दे आए थे। अर चलो ठीक सै भाई, कोथली तो ल्याणी ए थी, अर फिर ना ल्यांदा तो के आड़े टोटा हो था, मैं आ जांदी, मैं ले आंदी जाके ना, ये ले। ना, ना मौसी, छोरी के तो भाई अर बाबू आंदे सोहने लागेंगे ने। अर मेरी माँ तो पहले भी कही थी, मैं ही लेट कर रहा था इबे लग। अरे कोई बात नहीं, अच्छी बात सै भाई, धन घड़ी धन भाग, थारी जिंदगी लाओ मालिक सच्चा। न्यू कर, मैं थोड़ी लाकड़ी तोड़ ल्याऊं सूं, तू चाल, तेरे बेबे के बतलाइए, फिर अपना मौसी बेटा चाय पीवांगे सुथरी सी। ठीक है मौसी, जल्दी आइयो। या आई मैं। ले, इसकी तो आगी कोथली, अर उसकी आई ए ना छोटनी की। अर आओ भी कित्ते की, वा तो पहले ही रोवै थी बेचारी। उसका बाबू का ऐसा ही ब्योंत सै, पांच चार बकरी रखे है, अपना उनका दूध बेच ले है, कदे कोई बकरी का बच्चा बेच ले, गुजारा कर ले। सही कहो है, मेरी ये गलती थी, मैं ही दाब दे रही हूँ। चल, करा सो मालिक भली। बेबे, कोथली तो मैं पहले भी लिया था, फिर वो खेती बाड़ी का काम में टाइम तो लग ही जाए। ना भाई, दो चार दिन लेट हो जाए तो कोई बड़ी बात कोनी होती। ठीक सै। अर वो माँ ने मेरी सासू की और मेरी दुरानी के सूट भेजे के भाई देख, सुनीता का सूट सुथरा आना चाहिए और मेरी सासू का भी। मेरा बेशक हल्का माड़ा लियाओ, कोई बड़ी बात कोना। आपकी बेटी ने तो सारी उम्र देगी माँ, फिर नू ने साल में एक बार आवे है, इनका ढंग का आ जा। बेबे, आज ती तो माँ ने कोई सा कपड़ा दिया कोनी जिस पर मौसी जी किमे कहें या और किमे बात हो। बढ़िया ही दे मम्मी तो आई बार। ना भाई, तू सही कह, माँ ने आज ती इसा कुछ दिया ए कोनी। अर हमेशा मेरी सासू का तो बढ़ चढ़ के दिया है, फिर भी। चल कोई बात कोनी, तू न्यू बता तेरे खातर के बनाऊं, चाय बनाऊं, ठंडा पियोगा कि नींबू पानी? बेबे, चाय बना इतने ठंडा। एक जी नै कलेश और हो गया। इब आरजू जीजी की तो कोथली आ गई, छुच्छक इब ताई आया ना है। कदे आरजू जीजी गैल लड़ै माँ, कदे मेरे गैल। अर इब जी नै कलेश होगा कोथली खातर। जी नै पंगे हो रहे हैं, करूँ तो करूँ के मैं इब? इब बाबू ते भी ना कह सकती, छुच्छक की कहूँ, कोथली की कहूँ, डबल डबल खर्चा हो जाएगा। मन्ने तो दिखे है अपना घर किसा है, पर माँ ने तो इन बातां का ना बेरा ना। माँ का तो बस धन की लाग रही है, हाय धन, हाय धन बस। माँ का बेटी होंदी ना, जब बेटी का दुख के होवे है, अर बेटी ने के दिया करे, के लिया करे, अर के ताने मारया करे सासू ससुरे, जब बेरा लागे। माँ ने बेटी का सार का बेरा कोन्या, कि बेटी का दुख के होवै है। करूँ तो करूँ के मैं, आरजू जीजी तै भी कुछ ना कह सकती। चल, इसका भाई तो आ गया, कोथळी दे गया, पर ताने तो बेचारी के इसके ऊँ भी लागे जावैं हैं। एक चीज मिटी है जी नै झाड़ तै, तो उस तै के है? मैं के करूँ इब? इब जीणा कलेश कर देगी या बूढ़ी तो। एक बार दिखां, बाबू तै बात करके देख ल्यूँ तो, और पहले या छुच्छक आळी रांद कटवा दूँ, हळका माड़ा छुच्छक ही दे जांगे अर कोथळी आळा भी सूण कर जांगे। सुनीता ए। हाँ माँ। आगै नै आ जा। के कहो थे? ले यो बैग कोथळी का है। माँ, मैं कोन जाऊँ घर नै। तमनै तो बेरा नहीं कि मेरे बाबू का कोन्या ब्योंत। फेर घर नै जाण की कौन कहवै तनै? कोई न्यू ना कहंदा के तू घर नै जा, अक तेरे बाबू का ब्योंत सै। मन्नै बेरा सै, तेरे बाबू का जिसा ब्योंत सै। ले पकड़, इसमें कोथळी सै। तो माँ, मैं कोन जाऊँ घर नै। तेरे तै जाण की किसनै कहा है? तेरे बाबू का फोन आया था, इसका में कोथळी का सामान सै तेरा। न्यू बोल्या, मैं कोनी आऊँ, अर यो पहुंचा गया, अड्डा पै तै ल्याई सूं। माँ, बाबू नै तो मेरे तै बताई भी कोन्या अक मैं कोथळी का सामान भेजूं हूँ। मेरे तै बता दी तेरे बाबू नै, अक तेरे तै बताणी जरूरी थी? ना माँ, वा बात तो ठीक है, पर मेरे बाबू का तो ब्योंत ए ना था, बिना ब्योंता तो काम करेगा जब आदमी दुख पावैगा ना। बेटी, तेरे बाबू का ब्योंत कोन था कोथळी देण का, मन्नै बेरा सै, काढ़्या पाणी पीवै है, जिब्बे तो मैं ल्याई सूं कोथळी, अर फेर मैं ल्याई तो के जुल्म हो गया? तो पर माँ, सासू कोथळी किस तरह दे सकै है? क्यों? जब एक बाबू अपणी बेटी की कोथळी दे सकै है, तो सासू कोन ल्या सकदी? सासू धर्म की माँ हो सै, बाबू माँ तो पाप के हो सै। हैं? हाँ, पूरा ना। माँ, आज मेरे तै कुछ ना कहियो। आज मेरे तै या बात ना कह दियो कि मेरे स्यामी ना आगी। अर ना मेरी बेइज्जती कर दियो, हमने म्हारे बैग पैक कर लिया, हम चले जावांगे आज उरे तै। कित जाओ? कित जाओ हो? घर देख लिया माँ, उरे रहण का फायदा के है? क्यों? क्योंकि थारे आगै आऊं तो थारे में बर्दाश्त ना होती। अच्छा, या औलाद जाम के राखी, इसने कौन पालेगा? कौन सी औलाद? औलाद? मेरी कौन सी औलाद है? माँ, क्यों? बैग किसका पैक कर रखा है यो? किसकी औलाद? ये थारा दोयां के बीच में एक छोरी सै, एक छोरा सै। के बात हो गया? न्यू कहा करे, जेठ का सो पेट का, दुरानी जिठानी दोए तो सो तम। आच्छी थारा कन्यादान करण नै छोरी रही, अर पाळण पोषण नै, पढ़ाण लिखाण नै छोरा रह्या। पर थम आच्छी बात क्यों कहो माँ? थमने तो कदे भी बाळक मेरे कहे ही कोन्या। क्यों, आज मैं कह नहीं सकदी? हैं? अरे, आच्छी बात है, धन घड़ी धन भाग, जो मेरी माँ ये बाणी बोलण लाग रही है। इब न्यू बता, छोरा पालेगी कि छोरी? दोनों पाल लूंगी माँ। अरे, ये बात तो थारे लिए बढ़िया लागी। मैं न्यू देखूं, यो सूरज किस बळ तै है, किस बळ नै छिपण लाग रहा है। सही है, सांझ हो रही, नीना छिपा है। अरे, तू कोए सुपना देख कर के? सपने तै भी भुंडा काम हो रहा है बाबू, सच्चाई। माँ, माँ, के बोलण लाग रही? कहीं मेरे यकीन कोनी होंदा तू। तेरा यकीन ना होंदा ना बेटी। तो माँ तै बात करिए एक बार। यो सारा सामान मैं ल्याई सूं, मन्नै बेरा है अक तेरा बाबू गरीब सै। मैं उए पाछै पड़ रही थी, तेरी खातर या कोथळी सै अर थारे दो टाबर सै, सुथरी ढाळ पाळो। मन्नै तो किमे ना चाहिए, जिसकी खातर मैं मरूं थी, वा चीज मन्नै राम दे रहा है, सारी चीज। आच्छे बेटे नौकरी लाग रहे हैं, आच्छी बहू सै, धणी सै, सब चाहिए, किम्मे चीज की जरूरत कोनी, बस थम राजी रहो। और पोता पोती सै। पोता पोती रहे आच्छे, हाँ, भाई। खिलाण नै। पूरा भरया परिवार सै। और देख, ईब लग गया सै यो घर बरगा, हाँ। स्वर्ग बरगा काम हो रहा है। और एक बात और बताऊं माँ, कि गाम राम बेरा के देखेगा, न्यू देखेगा, रोशनी आपकी बहू की कोथळी लेके आई थी, हैं? एक सासू कोथळी लेके आई है बहू की। भाई। अरे इसमें भी तेरा नाम होगा। न्यू इसमें के देखो, मेरे तो इस कोथळी तै खुश कोनी के तम? ना माँ, ना माँ, बहुत खुश हाँ। नाम नाम नहीं भाई, सीख मिलेगी लोगां नै। हाँ। हैं? कि भाई किसी का ब्योंत नहीं हो तो ना तो मांगणा चाहिए और ना मांगे, हाँ, तो अपणा खुद ल्या देणा चाहिए। बस। माँ, तन्नै आज वो काम कर दिया जो किसी ने नहीं करा जिंदगी में। हो सकी तो कोई बात नहीं। माफ कर दी। अरे देख, मन्नै तेरे तै घणी कही, इस कोथळी के ऊपर और वो छुच्छक ऊपर, और माँ, मन्ने बेरा कोन था के तै मजाक कर रही थी, सीरियस, पर मन्ने भली बुरी घणी कही तेरे तै, कहनी नहीं चाहिए एक बेटा ना। बेटा, बहू तो या तेरी सै, मेरी कोनी, और मेरी तो या बेटी सै। लोग कहा करे, जब छोटे लाइन तै आउट हो जा तो बड्डे समझा दे, अर बड्डे आउट हो जा तो भाई उस तै बडला समझा दे। हाँ, बिल्कुल। तो म्हारा बाबू ने समझा दी माँ, अर माँ के समझ में आएगी सारी बात, बस। और खूब बढ़िया काम हो गया, और हम तो इतने राजी हो रहे सां, बस पूछे ही ना। सही में। तेरे बाबू मन्ने तो ढंगी सा लागे, भाभी रिया खुश कोनी। देख लो, आप राजी हो रहे हां, ये दोनों राजी ही कोनी। वो म्हारे तो कोई शब्द कोना माँ ती कहण ती, बस हमने माँ मिल गई, हमने के चाहिए और? यो है सब, तेरे बाबू ने कह दी कोथली लिया होगा। कोथली नहीं माँ, छुच्छा के। अरे काम करे। ना कोथली। वो ना, छाती कै लगा दोनों ने। जिद राजी होंगी। ये मैं एक होगी, बहू दो होगी। अर जब मन्ने ढा लेंगी तो? ना माँ। नहीं तो कुकर ढा लेंगे, ये तो। राजी राजी रहो। सासू बहुआं प्यार। और न्यू कहा करे, देर आए दुरुस्त आए, जाओ काम कर लिया अपना। बैग में देख और सुन, के लेके आई हम। आगे ना कह दिए, आगे घर छोड़ के जावांगे। ठीक सै माँ, कोनी कहूँ। माँ, इब तो राजी होगी ना, तेरा परिवार भी तेरे धोरे सै, राजी। कोई तो दूर कोन जाई। किसे का तो एक लक्ष्मी होया करे, मेरे दो लक्ष्मी सै। हाँ। जाओ, कर लो काम। चल सुनीता। अच्छा।